तलहार वेझो बावानी शुगर मिल्स लॻ पुराणी ज़मीनी तकरार तां ॿिनि ग्रुपनि में झेड़ो फायरिंग ऐं कुहाड़नि जे वार सां हिकु औरत मारिजी वई वॼणा सख़्तु ज़ख़्मी थी पिया मछरियल माण्हुनि शहरु बंदि कराए छॾियो टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक कयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर पहलवान लाशारी मूजिबि छेड़े दौरान हिकु औरत नाज़िया माछी क़तुलु थी वई जॾहिं त बहावल माछी समेत ॿ ॼणा सख़्तु ज़ख़्मी थी पिया ज़ख़्मीनि खे रूरल हेल्थ सेंटर तलहाउ मां तिबी इमदाद ॾियणु बाद हैदराबाद रेफर कयो वियो हो। होॾां मछरल माण्हुनि शहरु बंदि कराए छॾियो पुलिस ऐं बासर माण्हुनि ख़िलाफ़ बदीन हैदराबाद शाराह ते धणो हणी रोड बंदि करे छॾियो जंहिं सबबि ट्रैफ़िक मुतल थी वई ज़ख़्मी बहावल माछी ऐं निसार माछी इल्ज़ाम वणियो त सदन ज़मीन ते बासर कब्ज़ो करणु चाहन था हुननि मथनि सिधी फायरिंग करे संदसि भाॼाई के क़तलु करे छॾियो हुननि चयो त सदन ज़मीन जो केस सिविल कोर्ट माथली में हलंदड़ु आहे जवाबदार बासर आहिनि पुलिस ऐं इंतिज़ामिया बासरनि सां मिलियलु आहे इंसाफ़ु कयो वञे ॿिए तरफ़ इंतिज़ामिया जी नाहिली जे करे सॼो शहरु मफ़लूज बणिजी वियो आहे ॿिनि धुरिन जे तकरार सबबि शहर में ख़ौफ़ हिरास छांइजी वियो आहे